बेस्ट भजन विया बाल। गलती छेनी। पटेर बळदेन, पटेर बळदेरोज पाणी रच नाना। बराबर। जरस्या। ये काय जरस्या बेटो स्टेजे पार। ए, वन मत क। Hello, hello. जेर जेनच साज। वा, जेर जेनच। केरी केनी साजेनी, मास्तरेर जागे म जर कियू, म दी तीन जण जाऊं तो जमेनी। हा, भजन्या भजन्याच लागत। जिसका बंदर वही नचाए। वो कच न याद मुळी उठगीच काय कच नाचेन। पावर छेनी। बराबर छेनी। पावरच छेनी। Power, power. आजही बी 16च वर्षेर दिखाऊ जुन माऊली। अरे वांदर कतराई जर बुडो वेगो तो काई डोळी वचकोळे सोडच काई हूँ? नीतू। वाघ जर कतराई जर बुडो वेगो काई भुको रच काई? रे, नी, नी, नीतू। शिकारच करच। नीतू। आओ। काई काई वाते केरी छ। अन काई समज लेरी छ। समज ले दो तम। हा। काय प्रत्येकच वात मच केणू बरोबर छेनी। बराबर। हवाल केरो तो जेती म केरो छु। काई? अरे, हा। हुशारी हाव। कते तोळी चालच जको म तमने दुसरी ठेपेम केवाळो छु। ये फाटा ताणी, फाटा ताणी। जेर जेर हुशार की हाव। बकम लोकुर पदरेम बांध दिनी। बकम डिले प आवगी। आवगीच। आवगी, आवगी। हुशारी ज्यादा। जमेनी। जमेनी। आहनी। हुशारेर बळद। हाव। खुटान बंदगेच नी तू। भुके पडच रे, 1.5 एकर जमीन पडीत पडगी सुभाष। ये ढेर केरे ते भजन केरोच, म कोनी केरो। काई छ? ढेर मारू केरो तो उडी रा उडी वारे बाबा। ढेर मारू केरो तो उडी रे पण वाडे प पडी रे, वाडे प पडी। परपंचेरो लागो घाट रे वोत। हा, हा। पडगो भुलाडी। रे पडगो भुलाडी। ये परपंचेर घाटे मायर। वा, वा, गुरु आताणी खोलो कवाडी। नीतू। औ। आतेती घरती निकळो। हा। अंगड पंच आरती लावच। प्रेम ब्या एकडी वर तू। पंच आरती लावच तार भेन। अब तो जास्त ही काही केतो आणि महाराज छी तू। कोनी, खर वात केरो छु। सोगन खान का पंच आरती तमा घरे हम छ तरी काही। अरे रे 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 रे, तुम काय मालूम, महाराजेर घरेर से टकाटक छ गाम। अरे जिलकरी महाराजेर घरेर सेज मालूम रच कतराक अंधारे हम छ महाराज। ए, छेनी, छेनी। सुभाष खरो सोगन खान क पंच आरती लावच काही। नीतू। औ। घरती निकळो। निकळो। अंगाड्या। औ, आरती। आरती लच। आरतीम दिवो। दिवो। अतरा कुकू। हा। अतरी हळद। हळद कसेन रे? हळद, हळद। आजी। अतरा मसाला न अतरी खोडी। हे? आरती। खोडी कसेन? हा? एवढी बात डाळ फिकी तो खायला। काही खिची काय रे? अरे धोकच। धोकच। धोकन वाट लगावच। टिको लगा दिनी। हा। पदर काढ लीदी। काढ लीदी। लांबो हात कर दिनी। हा। अन महाराजेन धोकी। धोकी। पण धोके धोके तीन प्रकारच महाराज। म्हणजे? एक हसी खुशीर धोकणो। वेगळोच रच। एक दुःखीर धोकणो। हा। आणि एक सत्यानाश करून धोकणो। हे? हावनी? सत्यानाश म्हणजे? मला मालम छ। कु काय? हसी खुशीर धोकणो कसोस? हा। आता को पदर काढिय। काढिय। हानू धोकलिय। धोकलच। नाराजी रो? हा। जो उडी आटेक दंड तारो सत्यानाश। ए, वसो छेनी मारो। आवडा पदर काढी सुभाष खरो क। ए! आपणो घाट कसेर छ? हा। प्रपंचेर घाट छ। कसोस? ये घाटेम साधु संतेन थारो लागो कोनती। उ प्रपंचेर घाट तोन मालम। मन मालमच छ। हमार आधार कार्ड झेरॉक्स छेनी, हम नील छा। हमार 7/12 कोरे छ, हमार नामे जमीन छेनी, हमने वो जंजाळेम पाड मत। म्हणजे? हा, हा। हा, पण वोत जर जाईस, तो जना कळच। हानू परपंचेर घाट, घाट के केन तो आता लियायची एक छोरी कोनी देरे कोई। तार परपंचेर घाटन तार वाट, तार तू देखू कर। अरे छेनी रे। हा। अरे ई संसार। हा। प्रत्येक लोक कच। काई? एवढी एक संत को, संसार दुःख मूळ चौकडे विंगळ, विश्रांती नाही कोठ रात्र दिवस तळमळ। वा वा। ये जीवेन तळमळ छ। हाव। पण येन एक बाई ये संसारेन आचो सेराई। एक बाई? हाव। आचो सेराई? आचमाली सेराई ये संसारेन। कुणस बाई होती उ? उ की, हा। पाऊले चालतीया पंढरीच्या वाटा. बराबर. सुखी संसाराच्या सोडूनिया गाठा. हा। जन ये संसारेन सुखमय जर मनाते विये, हा। तो संसार छ। बराबर। वरसारू भजन केरो छ। हावनी। ढेर मारू केरो तो उडी रे उडी वाले बाबा रे वाले। छोरा छ, खून नाकीच ना आपत लाई। ए, काई छेनी। ढेर मारू गेरो। नीतू। औ। एक माटी काई कर? काई? एक माटीन फसाव। हा। रोजच वरो धंदो। काई र? काई न काई तरी डावेम फसानाक। फसानाक। पण एक दन विचार कीदो। काई? गावडीर चमडा लेलदो। लेलदो। अन चलो गो, वो जे काई फसावच वोर घरे उड्यांगेन। चलो गो। अरे महाराज, केवढी जारो रे, के लागो? हा। आज बजारेम जाऊं चू, के लागो, कळमनुरीरी। हा। आणि चमडा वेचू चू। वा। आणि बजार करन लावूं चू। लावूं चू। पण वन को कोनी बाप दंड उपगोच। अन कसेन जारो? कसेन जारोची? हा, हा। ई केरो कोनी, ई थांबरो कोनी। थांबरो कोनी। पण ई आतू, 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 आतू। हाव। एक जंगलेम आवगो। वा, वा। अन जत काई चोरेर बैठक र। हाव नी। उ झाडर घेरी बाज लगे। वा, वा। वो झाडे माटी चमडा लेन बेसगो बा, आता मुकाम कर देरो करा। बराबर। काई कर देरो? मुकाम कर देरो। हुशारेर। हा। मुशाफरी कते तोणी चालच। एक दन मनक्यान फसाय वाळो रोनी। फसावच। तमार इंग्लिशेम काईतरी कच नी, tit for tat. Tat. म्हणजे जेर जेन। जस्यास तसे। बराबर। ई झाडे बेटो बेटो। हा। ये चोर जको लुटारी लुटलाय तांडेम। वा वा। तांडे माईती। हा। अन वो झाडे हेट हिस्सा पाड रे। पाड रे। ए, चार हिस्सा बरोबर करो, के लागो। वा वा वा। जन उचेती कच, चारच का, के लागो? पाच करो नी। पाच करो नी, जन ये आरबळान ऊपर दिटे। बाप रे, के लागो। बापू, के लागो, आज कनाई, आत, के लागो, 2-4 वर्षेती आत वेटा पाडते ते। कोईच कोनी रेतो तो, के लागो, आत। पाडो चोक उडी मारू, के लागो। वा, वा, वा। हा? फेको उपरेती चमडा। देख, देख। ज्या धाटे ये तिन्ही, तिन्ही, हा, तिन्ही चारी। हा। चोर भडकगे, पिसा भर लीदो थैली। हा, हा। अन चलो आय, जे फसातो तो ओर घरे उड्यांगे। वा, वा, वा। दुसरे दन। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। बापू, ये चमडार पिसा। हावनी। अर, पण मन आयडिया क, के लागो, मै सब डबलेर हाटेल ले जाऊ। हावनी। काई छेनी, के लागो, व्यापारी रच, के लागो, कोई दाढी वाळा रच, कोई मुचे वाळा रच, के लागो। हा। अंगाड्या दाढी वाळे सोबत नंबर लगायरो, के लागो। बराबर। अतरा अतरा चमडा फाडेरो। फाडेरो। अन एके हातेम रे देरो। हा। जायरो, के लागो, व्यापारी दाढी खेचे याको कीदो। हा। एक चमडा मुंडेम घाल देरो। बराबर। आजी दुसरे दाढी वाळे सामू जायरो, के लागो। हा। दाढी खेचेरो, के लागो। हा। अन मुंडेम चमडा धकेल देरो। बराबर। अरे लोक हा। पिसाच पिसा दच, के लागो। वा, वा, वा। 500 री दच। 500 ती दच, के लागो, हजारे तीच दच। हावनी। सांभळो। हा। ई रोज फसातो तो नी। हावनी। पण हा। आयो। आयो। दुसरे बजारेम। हावनी। अन काट लीदो आवडा कावडा टकडा। बराबर। अन दाढी वाळेर वतगो। हा। अन खेचो दाढी। हावनी। अन चमडा मुंडे जे धोयो। हा। अरे। हा। गणित कु फिसक गो, के लागो। काई वेगो? आजी दुसरे दाढी वाळे कन गो। हा। आजी दाढी पकडन जे मारे, मारे, मारन कड तोड नाके, लंगडातो, लंगडातो। हावनी। ठालो चलो। हा। बाबा, के लागो, मनो, तू कु काई कीदो, के लागो। कसो काई? अबे अक्कल चावच, के लागो। अक्कल च, के लागो, अक्कल। अक्कल। अकलेर पिसाच। अकलेर पिसाच, के लागो। लोक भेजेती बाटी खारेच। केती खारेच? भेजेती। येन अक्कलच छेनी। येन अक्कलच छेनी। हा, ये असोच मार खाऊ। हा। काई, पण वो वेचेवाळो अलगच छे। हा, हा। छेनी बा, तू कोण जाते आजी? पवार छे ने? हुशार छो तम। तम पवार लोक हुशार छो। हा। हा, तमने लागच कना लढाई लाग जाओ, हम कना दे। तम पवारे वाळा कत। अरे, तू पवार घेर नाकू घेरो तो। नी तो। औ। एवढी तमारी एवढी लॉकडाऊन रे मामा। वे तो चारी बडी रहू। हा, म्हणजे तू काई एवढी दलाल छी काई? तू पवार वाळा काई मत क। म्हणजे? वो बगर कांदार छ। हे? हावनी? मग दबाय भडा। कांदा छेनी न पवार काई दबाय वाज। काई काही नाही हो। बेन एवढी वो हाई रे मामा लॉकडाऊन। टोपीवाळा नाना। उंदूर कांदा देवी खागी गच। तमार सामू रे? र। हमारी सामू। पण फायदो भी हो तमार सामू घाटो। लॉकडाऊनेम फायदो। तमार एवढी? कु काई वियो? फायदो। हमार सामू फायदा विये। हाव। पण जे गामे मंदिर, हाव। वो गामेम फायदा। फायदो। सोम्यार तंबाखू। हाव। अन राम्यार चुनो। राम्यार चुनो। भी की यार बीडी। हा, अन तू की यार डब्बी। डब्बी। अन वो जान नकामे टकामे देवळे बेस जाव। अन वो ककू। काई क? देख, देख, चलो जाईस। अरे भिक्या। हा। 16-17 वरस। हा। ई लॉकडाऊनच टळेनी। हा? असे छिपच्यावर हुबेच उदळगे। हाव नी। बेटा बाप 16-17 वरस वायाच वेई निकळ। बराबर। पवार साहेब काई को, छोरी देखेन आयी काई? हावच। हावच नी। छोरीन विचारे कोनी कुणच त्यार छी। हा, हा। तारो नाम काई छ? काई करायचे? डीजे के काई तमने एकांदी? हा, हा। फोटो, हा, हा। कॅमेरा, छेनी नी। घोडो, हट। काईच छेनी। हा, हा। हावच। हावच नी। हा, हावच। हावच। ही छोरी करीच काय? हाव। हाव। बगर हुंडेर, हाव। डबास पकडेर की देव। बगर आठमेर, हाव। 16 साल वेरो लागतो। 16 सालेर। हा। पण भजन एवढी एवढी छेनी मामा मारो। हा, हा। भजन कत आवचो जको ध्यान रखा। बराबर। नेमकाच हा। छोरीरो वाया वेगो। वेगो। अन रात्रभर हा। छोरी जको आई भजन सांभळी। सांभळी, सांभळी। पण छोरी केर? गरीबेर बेटी। हाव। केर बेटी? गरीबेर बेटी। केर घरेम आवगी? विद्वानेर घरे। श्रीमंतेर घरेम आवगी। वा, वा, वा। गरीबेर छोरी। श्रीमंतेर घरे। रातभर भजन सांभळी, सांभळी। सांभळी। अन परभाती उठन सासू के लागे, "ए बेटा, ए बेटा, जो वावरेम अन काम कर।" दी तीन झणी लेजो के लागो। रोज दाळणी। वा, वा, वा। एक गाम माईर बुडली मळगी। हा, आणि एक गोरमाटी डोकरी मळगी। डोकरी आत वो बेटी जको वोर नाम लूनी म, आतेरच डोकरी रहू। हा, हा। तीन जणी मळी। मळी। अन वो तिन्ही जणी दोपेरे तोणी काम किदी न पछ विषय काढियो। हा, विषय काढी। बाई भागवतही केरो तो के लागो नाम। नाम। सुभाष महाराजही केरो तो नाम। मधुकर महाराजही केरो तो नाम। पण नाम असो कुणसो छ? केरे ते के लागो रातेन। नाम। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती, नामे वैरी सजन होती। नाम। नाम। पण वो केरी नाम, ऊ कोनी के लागो। हा, हा। आय ऊज नाम। ऊच के लागो। पती म्हणजे महादेव। आय जे वायाम लाचा जको नाम। मालके नाम ऊच के लागो, वोर बिना के लागो तरनु उपाय छेनी। पण नलवेरीन के लागला, तू नलवेरी छी। नेमका वाया वेच के लागो, तर आप कर के लागो सुरुवात। अन किदी नलवेरी नाम। चालू किदी नवलेरी। काई की रनी तू? काई की? काई? सूर्याला आग आहे। सूर्याला आग आहे। चंद्राला डाग आहे। चंद्राला डाग आहे। जो मा मालकाचा गालावर राग आहे। हा। तोच मा प्रेमाचा भाग आहे। नंबर केरो कटो? नवलेरीर कटगो। लागो बुडलीर नंबर। बुडलीर नंबर लागो। आपच बुडली नाम लिदी। बुडली आखी मिचन खपकारी। कुकाई किदी रे? दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। त्याला हिरवा गच पाला। त्याला हिरवा कच पाला। आंबऱ्या मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला कला। डोकरी केरी ती। म काई करूच? बुडली घेऊ। काई गे? आंबऱ्या मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला। लागो नंबर केरो पच? गोरमाटी डोकरी। डोकरी काई साधारण र कोनी। काने मांगली नाक लिदी। नाक लिदी। गोडे आवळा खोळो कर लिदी। कर लिदी। माते फडकी कडेन वीट लिदी। वीट लिदी। नाकी मिचन बोल री। काई की? म कोनी भांडरी। म कोनी भांडरी। मार बोडी भारी भांडरी। काई? मार बोडी भारी भांडरी। हा। म कोनी भांडरी। म कनाईच कोनी भांडरी। मार बोडी भारी भांडरी। आमऱ्या लांबलेरी गोबऱ्या तांडरी। जम जाय काई? तर जाय काई? वेराळू रे वो नामेरी गरज मेना भरीचा। दयाळू रे नामेरी गरज मेना भरीचा। दयाळू रे। आओ। हमारो सुभाष पवार रेवाळो परभणी, ये शिक्षक, ये बापुरो जमाई, ये टांडेरो जमाई, इवाई, ये इवाई सामती 101 रुपयार भेट वच। वेराळू रे वो नामेरी गरज मना भरीचा, दयाळू रे नामेरी गरज मना भरीचा। लेलो नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो, दयाळू रे। नाम कुणसो, हाका मारी नाव ते नावच नाही ठाव। देख, शिक्षण वाळा घरे देख संस्कार। कसेच? एकच शब्द 100 रुपया। एके शब्दे प वळण, वळण। वळणच वळण। संस्कार। संस्कार, ये संस्कारे पर बद्दल बापूराव परसराम जाधव सरपंच एर सामती 101 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। यस संतोष राठोड पोतो एंदूर सामती 101 रुपयार भेट वच। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी दादा याळू रे। याळू लेलो नाम लेलो मुंडेती मिठो बोलो दयाळू रे। ए छोरो। हा। सर, तमार वाया वियो। बरोबर छ? हा। वाया वियो। वेगो। सात फेरा फरगे। फरे। हा। अन सात फेरा फरेर बाद में तमार बामण हाते मायर हात चढायो। चढायो। अन बाईर हाते माईप दिने। हा। बाईर हाते म माईप दिने। अन बाईन के नाम ल। ल। बाई नाम कतरी वळा लिदी सर तमारो? एक वळा। एकच वळा। जर बाई बीमार पडगी तो दवाखाने म कुण ले जावच? मास्तर। तूच ले जायची नी? नाम कतरी वळा लिदी? एक वळा। एकच वळा नी? हा, नाम। बाईर पगे मायर चप्पल जर तुटगे तो दरावच कुण? मास्तर। मास्तर। नाम कतरी वळा लिदी? एक वळा, पण फरक देख नी। म्हणजे? एक वळा कोनी, 10 वळा दरावच। सांभळ। फक्त बोले बोले ती। बोलणो। बोलणो मिठो। कु काईच? हेणू आचो। साहेबणेर बोलणो कु विये? अरे बाप रे, पूछच मत। म्हणजे? साहेब ड्यूटी पे चलो गो। चलो गो। तो साहेबणी घरती फोन चलो गो। चलो गो। बोलणू। बोलणो। अरे जसो काई घऊर आटो वसण री वे वसो बोलच नी वो नरमो गार। म्हणजे? देख नी, साहेब ड्यूटी पे चलो गो। चलो गो। साहेब फोन लगावच। काई कच? Hello. Hello. कनाशी गारे छो तम? काई? कनाशी गारे छो तम? बजारेन जाव छो तम? मटन लाव छो तम? अतरा नरमो गार बोले पर मास्तर खान लावच काई कम? मास्तर वेरोच दुबळो। मास्तर ड्यूटी करन वेरोच दुबळो कडक। बाई का कोनी वो खाले ताणी बम रे बम। फक्त बोले ती। बोले ती। आणि आपणो बोलणू। आपणो बोलणो। अनाडीर बोलणू। म्हणजे? कत जारो छी तू? म कतरी वाट देखरी छू। तू म्हणजे? तू म्हणजे कतरा। अन ऊ? ऊ कतरी। पेले डोकरी बोलती ती। हा। मर्यादेम। कुकाई? आता देख नी, जुनी बाई बेठी बी है। बेठीच देखलं। फक्त मर्यादो देखलं। देखलं मर्यादो। जुनी बाई बेठी बी है। बेठीच वो देख बेठी वेरी। पालक ती मारन। पालक ती मारन। माथे पर पदर। माथे पदर। हात भरन बंगडी। छ। मोसरे ती बेठीच। अब? जुनी बाई। जुनी बाई। अन साडीवाळी साम देख आप, नवीन बाई साम। बाई रे दो अब, अब बाई रे दो, अब काई छेनी वो। एंतुर पालोती एक वडी, एंतुर पदर एक वडी। एकडी। अब रे दो मासी, ढाक मत। ढाक मत मासी, अब काई छेनी। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी दयाळू रे नामेरी गरज मन पडी। नितीन राम जाधव एर सामुती 20 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। हा, बापूराव सरपंच यांचा गडी लाडका, लाडका एकदम लाडाचा, पण रुपये 11। वन कसं मर्यादो। मर्यादो। ओ जुनी बाई बोली। बोली रा। मोसरेन बोली। अंसी होटोला, हा। ससरेन की वडारी। ससरेन? वडारी की। ससरेन वडारी। हा, सासून मा। जेटेन? जेटेन वडारी। जेटेन वडारी? हा, जेटेन बी वडारीच की। म्हणजे जत्रा ससरेन महत्व देती ती मार समाजेरी बाई। वत्रा जेटेन। जेटेन महामर्यादो देवाळो समाज छ। पण ई समाज बदलगो। म्हणजे? तू पिसार नाम के तो पच के दिया। अरे लखणो छेनी रे। तमई काई जाण। अशोक कनीराम आडे एंदूर सामती 151 रुपयार भेट वच। कमलाबाई अशोक आडे ये मार भेने सामती 51 रुपयार भेट वच। पवन अशोक आडे एंदूर सामती 51। सचिन अशोक आडे एंदूर सामती 51। प्रतीक्षा आडे एंदूर सामती सुद्धा, असे प्रत्येकी आडे परिवारे सामती 51-51 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वन कच बोलणू। वन बोलणो कच रे नी तू। पेले याडी मा करन की। की। पच आई फुपी। पच भाषा बदलगी। बदलगी। काई की? ससरेन की फुपा। फुप्पा। सासून की फुपी। फुप्पी। हावनी। उई, उई गळाडगो। अब वेगळो वेगो। म्हणजे? सासून देखनी। काई केरीच? सिटी माई जान देखो काई तू बंबई साम। हा। सासून काई केरीच? काई र? मम्मी। प्रमोद प्रकाश राठोड, रेवाळ परभणी। इंदूर सामती 21 रुपयार भेट वच। शंकर भाऊ पवार एर सामती 21 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। अब? अब देखनी सिटीम जान। काई कच? सासून केरीच, याडी, सासून केरीच मम्मी। मम्मी? हा। ससरेन? ससरेन डॅडी। मम्मी म्हणजे? मरी मराई भुतडी। डॅडी म्हणजे? Dead body. अब सिटी माईर छ तो भली क। पण ये? वंदूर देखन खेडा माईरी शिकगी। काई? सासून केरीच आई, अन ससरेन केरीच बाबा। ससरेन? बाबा। आई, अन सासून? आई। आई म्हणजे? आई म्हणजे याडी। हे! हा? वेंडो छी तू। का? आई म्हणजे याडी वेईनी। काई वच काई? काकी वच? रे मासी, आई म्हणजे याडी वच? केनी विचार नी तू, केनी विचार। केनी विचार कोनी मार सामती। आई म्हणजे याडी वेईनी। मोठी याडी वेती वे पच। मोठी याडी वेईनी। अरे आईच वच। आई म्हणजे काई वच? काई वच? आई म्हणजे याडी। छोरी। ए बेटा, आई म्हणजे काई वच? याडी वच। वेईनी। काई वच? मनज मालम काई वच जो का कुणी म। कनी काई वच? मास्तर काई? आई म्हणजे याडी वेईनी, वच काई याडी? मासी खरो का, वच काई? वेईनी। पण काई? आई म्हणजे पात्र परिचय। म्हणजे कुकोन काई? वो सरळ केरीच तरी तमार मातेम भरारी कोनी। काई केरीच? वो केरीच न रे मातो पटकन। काई केरीच? आई। गाडी भरन भांडा लाई। म तार घरेम आई। पेली वेती घरे माई। मायेक सात तोन वसरीम लाई। वसरी माईती कोटाम दबाई। म तोन केरी छू आई। अबे सासू बोडीन जर जास्त भांडिये तो 3 लिटर पेट्रोल नाकन स्वतः बळाई। सासू ससरेन जेलेरे माई। ये आलिशान शिरा पुरी तळन दोई जणा मस्त बम खारे घरे माई। आई। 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 को याडी हो? को याडी? म विरोध छेनी। तू विरोध। म केरी तरी भाई छू। केरी तरी केरी तरी भतीजो छू। हा। आई को पण तमने सेवा भायार सोगन छ। आई नाई वागो। तार काका न तार काकी कत छ? आई नाई वागो, तम तार काका न तार काकी कत छ? वो जेलेम गट्टी पिसरे छ। काई वंदुर गरज छ रे नी तू? हा, कैलासवासी देवराव परसराम जाधव, ये भिया सामुती 251 रुपयार भेट वच। हा, कैलासवासी रामराव परसराम जाधव, ये भिया सामुती 251 असे 401 रुपयार भेट वच। हा। 501 रुपयार भेट वच। मीराबाई बालाजी राठोड, येंदूर सामुती 51 रुपया, पळसवाडी। 51 रुपया कितनो? जिजाबाई रमेश राठोड, रेवाळ पळसवाडी, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया। लत्ताबाई रोहिदास राठोड, रेवाळ आडे पांगरी, एर सामुती सुद्धा 51 रुपया। असे प्रत्येकी 201, 151 रुपयार भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। हावनी, हावनी। बळीराम सकराम जाधव, येर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट वच। वन कच मर्यादो। वन कच मर्यादो। सुंग ढुंगेर भक्ती छेनी। छेनी रा। सुंगकारी भक्ती छेनी। छेनी रा छेनी। या सुंगकारी भक्ती बकम छ। नीतू। आओ। काई की? सुंगकारी भक्ती बकम छ। आई। आई। बस ठीक छ। हावनी। मास्तर। हाव। मास्तर। हाव। तार घर दसरा कर। हावनी। अब तार आईन वो आईच केती वे नी बाई। मानगो तो ठीक। तार बापेन अन तार ससरेन बसार द। हाव। बोटी खायेन। हावनी। अन तार बीरेन लगा द वाडेन। आहा। ओर बापेन के की जसो काय जेसीबीर खोराच। दुमको दी हडका। अन तार बापेर वणाई बी ऊच कडची रच, काय कडची, ऊच भगोनी रच। हा, वो ना, काटचाट, काटचाट। तार बाप किये? सुनीता, बेटा, एक दी डळी दनी, फुफा रसदी चुरण खोनी, तार बापेन किलेची वाळनी। ऊच कमाईची। ओर बाप किये? कोनी। हा। जनून सुनीता किये? बा लनी। लनी बा, लनी। हमार बापेन कच चुरण खोनीन ओर बापेन कच लनी। जमेनी। वेराळू रे वो नामेरी गरज। नाम लेलो, नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो, दयाळू रे। कारण छ। हाव नी। मासी, तार घर कळसी छ, कळसी छ कोचो, काई कोचो, हाव नी, गुंड कोचो। एक भांडा छ। हाव। अन तार भांडा पर तार मालकेरो वा, वा, वा। नाम छ। जरूर छ। काई छ? मालकेर नाम। भांडा पर मालकेरो नाम छ। हाव नी। अन एक चोरी करेवाळ बाई घरेम चोर लेगी छ। चोर लेगी। पण नाम भांडा पर, ओटला पर नाम छ। जरूर छ। अन वो नामेवाळो भांडा 15 दन चोरीये, 20 दन चोरीती रकाडिये, मीना भर चोरीती रकाडिये। 12 मीना नंतर तरी वळकावस। 12 काढेक साथ नामेवाळो भांडा चोरी जाईनी। वा, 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 जाईनी। नामेवाळो भांडा हा, चोरी जाईनी। पण ये देह पर जर जेरो नाम छ। वा, वा, वा। अरे, ये नामेवाळो भांडा जाईनी रे। जाईनी रे। वोर सारू भजन केरो छ। वोर सारू। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी दयाळू रे। नामेरी गरज मन पडी। नाम लेलो, नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो। दयाळू रे। ए भोळा। गरज मन पडी। आबेर नाम दुसरोच। वेगळो छ नी। मार काकार न काकीर काईन छेनी। काई मत कहूं तू। मार काईन मत क तू। बराबर छ तारो। म्हणजे? तार दिले पाई म्हणजे मारो काई मत क। हे, वसो काई रेईनी। हावनी, हावनी। पण तार मत केस तू आता। मार बराबर छ। तार मासी वदन मावरेन कशेन गीती? काई आडरो तार मारो आशीर्वाद। हा, हा, तार मासी वदन मावरेन कशेन गीती? गेते हो मार मासा न मासी। कशेन गेते? देव धोकेन। पछ काई किदो तार मासा? मार मासी कटाळी वेती पण। कशेर कटाळो? कामेर कटाळो एर मासी। कटाळो आतो तो। आणि ये दोई जणा चले गे? माऊर चले गे। चले गे। मार मासी केरी मार मासान। काई केरी? सामळनी। हा। मन 150 रुपया द क लागो। 150 रुपया द। हा, मार मासा दे नाको, मग काई बेल फूल चोडिये भा देवेन। हा, फूल चढायेन तो उदबत्ती बाळीये। ई काईच कोनी किदी। काई किदी ई? मावरेन चलगी। चलीगी। दी बिडो लेलदी। बिडो कशेर? पानेर। कशेन? खायेन न एक दतान चढायेन। दतान? हावनी। पान? पछ काई? तू मावरेन जान देख नी। दत्ता पान खावच? खावच, खावच। मेन चढा दिनी। मावरेन चढा दिनी। चढा दिनी। वोतेती घर आई। आवगी तार मासी। दतार फटू लेलदी। लेलदी। एक बिडो खालदी। कोण? मार मासी। हा। अन वोतेती घर आई। आई रे। 3 दने गोबर पडो वेरो। जाग झाडे पडी वेरी। तार मासीर? हा। पण मार मासी काम कटाळी। हा। तार मासी काई किदी पछ? आंगोळी किदी। किदी। पिढ्या वचाई। वचा नाकी। पिढ्या दतार फटू मेली। मेल दिनी रे। लटा छोड लिदी। लटा कशेन? दिलेम दता तरी रे, बिडो कोनी खादी काई? चाचा वत विचारीची काई केरो छु तो आप? लटा छोड लिदी किंवा मग काई? लटा छोड लिदी। हा। टिको लगा लिदी। लगा लिदी। फटू मांडिनी। हा। दी उदबत्ती बाळ दिनी। वा रे वा। अन खेले सुरुवात किदी। म्हणजे? मार मासी। कु काई क तार मार मासान क। काई? शेजारीर वायाम बेटा, पाणी फेरो रे कुंडा। हो। कुंडा। ओई धुळेरो बेटा, बावला बणाई रे वेंडो। कुंडा केन क? मार मासान। कुण? मार मासी। आर उ तार मासान बेटा कशेन किये वेंडो? आर दिलेम दता तरी भक्तीम केरी उ। मालकेन बेटा? हावनी। मास्तरी कतरा अन्याय छ। आर ओर मालक रनी। हव ने, हव। अन ओर कुंडा। पण भक्तीम केरी मार मासी, मग काई? पण तार मासीन तार मासा काई केरो? क बापू क। आंगेर वगम बापू खरोच। बापू? हावनी। टांडरीन बापू? पछ काई? अरे भक्ती। छो एक मिनार छोरान ताव आरो। आरो। मळने केर ताव आरो। मळने केर ताव आरो। जाव क लागो, नितेशेर मासी खेलरीच। खेलरीच। ए छोराला रे काई इगना गिगना टाळी कला ले जाव। ले जाव। छोरान लियाय। लियाय। पण मारा मासा केरो। काई रे? देख देख लागो। हा। ए छोरा क लागो से खरोच केस। खरोच। मारा मासी खरोच केरी। काई केरी? एक दाणा खोटो बोली कोनी नी। काई की पछ? तारो दुगरो रे सुबिया, म काई करू रे बेटा। तारो दुगरो तो म काई करू क लागो? मारो सेवा भाया, मारो ढोरुवाळो केनी चद काई नी। 31। 65, 70 पकडलं। 70 वर्षेम तार कान सांभळेच काई की सेवा भाया केरी तरी डिलेम भरागो अन ऊ बाई खेलरी ती। एकादी माटीर डिलेम सेवा भाया भरागोच। हा। एकादी मनक्यारे डिलेम रामराव महाराज भरागोच। मारो लाल रे, मारो लाल भिया के दादा काय नी, केरी डिलेम आन भराय नी रे, मारो सेवा भाया। ए हो। रामराया। ए। सेवा भाया केरी दादा काय नी। ए। डिलेम आन भराय नी। ए। केरी डिलेम आन भराय नी। ए, मन जावो रे गोरूर गोर। ओ, हाय। ए, मन जावो रे गोरूर गोर, सेवालालेर सत्य विचार। सेवालालेर सत्य विचार, सेवालालेर सत्य विचार। मारो तोडा वाळो, मारो गादी वाळो, केनी दादा काय नी। आन भराय नी रे, मारो सेवा भाया। ए थोरा। रामराया। ए भिया। सेवा भाया केनी दादा काय नी। ए। आन भराय नी। केरी डिलेम, केरी डिलेम आन भराय नी। हो, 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 हो। लोक हाव। एकला जे जागा पकडली दे, वा, वा। वो जागा जब तक चांद सूर्या छ, हाव नी। वो तक वो लोकून जागा छुटरी कोनी। छुटे नी, छुटे नी। पाच लोक असेच नी तू। हाव। टाइम वेगो। वेगो। फक्त अतरा स्टुक केंताणी, भजन कोनी, स्टेप केंताणी। पाच लोक असेच। हाव। ओंदूर जागाच बदली कोनती। वेई बदले नी। अब सर तम कुण जत्या? पवार। सामकी पवार। पवार। बस तार फुफी लागेन चावच नी। कोनी। कुण छ तार? सामकी याडी। याडी। मासी तार कुण? याडी। जगेर याडी जब तक चांदा सूर्या छ, पैदा वेवाळेर याडी, पैदा वेन चलेगे जेर बी याडी। टेप बदली काई? टेप बदली काई? बदली कोनी। रामराव। हा, बापू। वाया किदो काई? कोनी किदो। स्टेप बदलेवाळ काई? बदले नी। नाना तारो कुण? बापू। बापूच। हा। मासा तारो? बापूच। बापूच। शेर बापू। अशी स्टेपे पर एकला काई चले गे। वा, वा। वो स्टेप न बदली जाय। हाव, हाव। आपण टेप बदली बदलायचं। वा, वा। तो कोई मामा केरेच नी। हाव नी। तो कोई मासा केरेच। कोई काका केरे। कोई फुफा केरे। कोई दादा केरे। काई? हाव नी। काई केरेच? दादा। कोई? काका। मासा। काका। काका मत को। मग काका कोनी? काका कज मत। मग वडत्यार बी तरी मोठ बाप के। तू वडत्यार चा जाधव र। हा, हा। काका क मत। काका केन घोटाळा वेगोच मारो। मासी, हा। मासी। महाराज आयरी आमे। मासी ए। काका केन इकडा मग से फिसका नाकोचू। काका कज मत। मग बिडेन गो। चलो गो। अन हानूच डोकरा म्हणजे को वडत्यारो असोच र। हाव नी। ईच र काय रे? हा, हा, दुसरो र। दुसरो र। हाव। डोकरान काका के दिनो मोठे। तरी महाराज केरो काका क मत। ई केरो मन। काका क मत। पण मग मोठपणाती केतो मार काका 101 रुपया दिनो मग काका। काका काई साधा निकळो कोनी। काई किदो मार काका? पटको ये याडी नंबर ले दो। अब तार काका के तारी देवर वेगो नी रू। केनी विचार? केनी विचार भा तुम खोटो करो। ठीक छ। तार काका के तारी देवर। मारे याडीर देवर वेगो। पटको नंबर लेल दो। लेल दो। तरी यान चाचा वतर केरो। तार बापेती नानक्या जर वे तरी मोठा पू केद काका क मत। अरे मग काका के दिनो न पस्ता गो। मोठपणेम काका के नाको। हा। येर याडी नंबर लेल दो। लेल दो। होळी रांग 3 दन चली आयो। मार काका मार घर। मै मोठपणेती मार याडीन केरो। याडी। या। काका आहेच। मको काका आहेच। काका काय साधा आहे कोनी। काकान जको पोळीर पामण जारी। हाव नी। करना के। मको काका धकच काई को। धके नी। जारो कोनी मार। होळी कनकन आरी न काका धकच। दुसरे दन बोटी लेल दो। लेल दो। काका काई जाय तयारी। मळने कर खादो। खाल दो। अन काका काई बायलर कने खादो कोनी। खादो कोनी। काका आय करन 1.5 किलो बायलर लायो। लायो। मळने कर खादो। खाल दो मार काका। पूरो घर महाराज माळ करीस। पूरो टोटल माळ करी। छोरा माळ करी। मार छोरा माळ करी। छोरी माळ करी। छोरी माळ करी। महाराज माळ करी। म माळ करी। वर घरेर बाई माळ करी। माळ करणी। शेजारी पाजारी से माळ करी। से माळ करी। वर घरेर बांडस कतरी माळ करी। काई? वन कुण लान खराय वाळस? काई माळ करी के? काई पामणो। पामणो। 1.5 किलो बायलर बारीक करे से उठोच कोनी। 1.5 किलो बायलर खादो। खाल दो। येर काका। मार काका। बिडे वाळो। हा। 1.5 किलो खालदो। खादो जो खादो। सनान सोगो। सोगो रे। 2:30 वाजता बायला लढाई कीदी। म्हणजे? 2:30 वाजता। काई कीदी? पेटेम केरी वो। हा। कोक। कोक। मार काकार। हाव नी। तार काका हाण्या शिक। हा। मधु, चल उठ। डबो भरन संडासेन जावा। हा, हा। आवोन झपारीच कोनी। जमरीच कोनी। अब ई केरो थांब, थांब। मारा डबो न भर। हा। तो येर काका गोदरीम पार कचरेकडा दाबी ले जा रे। काई किची रे? ई आतन येर काका गोदरीम। वा रे वा। कचरी कता पामणो धास। पामणो? पण धासे धासे बायलर थामी कोनी। हा। बूट नाक मेलो। हा। नासोस पॅन्ट। हा। धोळोस पॅन्ट। हाव। गोदी त्याने पिलो जरा दियो को। वो बायलर पॅन्ट कांटा पकडन उतरी हो। आणि ये ओतरा आम्ही चलो गो। चलो गो। जना येन केरो मधु। हा। मग लागो कनाई घाटाम पग पडो कोनी। कोनी। एकांदे पाणी डबराम पग पडो कोनी। पडो कोनी। पण मार बूट क लागो पचक, पचक, पचक कशाने वाजरेच क लागे। मग देख बा हात लगान सुंगन। काई बोलीची रे? आसो काका। वोर सारू भजन कच। आणू।